संगवारी हो, जय जोहार। मोर नाम है संदीप पटेल और आप मन देखना चालू कर चुके हो संदीप पटेल सीजी व्लॉग्स। संगवारी हो, आप सब कोई ला बिहनिया के जय जोहार। आज हों मैं अपन गांव में, गांव संबलपुर। त मैं दिखात हों अपन गांव। आज हमन जाथन अभी तालाब तरफ घूमे बर, अउ एती रोड में हमर खेत भी लगे हे, त खेत ला भी देखबो। ऐसे हे हमर गांव के तालाब वाले रोड के खेत मन के। एती भी पूरे तालाब दिखत होही, सामने में एक ठो तालाब एती हे, अब एक ठो तालाब सीधा हे शीतला मंदिर तरफ। अब एती हे आजू बाजू में खेत। अउ ये हरे हमर खेत। अउ दूसर वाला खेत में कैसे पूरा आधा धान जागे नहीं है यार, कि कैसे हो गए? हैं? के साथ जावत हे सूर्यांश। जय जोहार कह दे सूर्यांश। राम राम कह दे, राम राम। तेरी झलक सरपी। देखो संगवारी, सुनो गाना एकर। हाँ, ले तो। एक अउ गाना गा दे एक बार। अउ कैसे रेंगथे पुष्पा, कैसे रेंगथे बता तो। तो भाग मत ना ता, आराम से रेंग। संगवारी हो, एती के व्यू ऐसे हे, एती मंदिर हे बजरंग बली भगवान के, अब एती तालाब हे, एक ठो तालाब हे, एकर नाम हे नवा तरिया बोलथन हमन ह। अब एक ठो तालाब एती हे, ये तालाब बहुत बड़े हे, लगभग 25-26 एकड़ के होही तालाब ह। एला हमन बड़े बांधा के नाम से जानथन। कते मछली हे? अच्छा। गाना गा तो, तेरी झलक सरफी से की है। सूर्यांश। अब एती दिखत हे हमर गांव के मंदिर हरे, एदे हमर सामने दिखत हे दंतेश्वरी मंदिर। अब एती हे बाड़ी, हमर गांव में लगभग 200-250 पटेल होबो। आधा बाड़ी एती हे, आधा बाड़ी ओती हे, बहुत अलग-अलग एरिया में हे बाड़ी मन ह। एती भी बाड़ी हे, अउ हमर घर के सामने तरफ भी बहुत बड़े एरिया में बाड़ी हे। कहाँ दिखत नहीं बाड़ी मन, पेड़ वेड़ मन तोपा गे। संगवारी हो, ये हरे हमर गांव के गली। हमें जात हो अभी गौतम भैया जगह, वो भी, ओकरो भी चैनल है यूट्यूब में, वो भी अच्छा अच्छा स्टेटस बना के अपन यूट्यूब में डालथे। चैनल के नाम ला तो भुलात हूँ, लेकिन अभी पूछ के बताहूँ। अउ यह है गौतम भैया। गौतम भैया अभी मूर्ति बनात हे, गणेश भगवान के मूर्ति बनावत हे। संगवारी हो, भैया के भी यूट्यूब में चैनल है, बहुत ही अच्छा अच्छा स्टेटस डालथे, एडिटिंग करथे। अगर एडिटिंग करवाना होही तो भैया से संपर्क कर सकते हो, बहुत अच्छा अच्छा एडिटिंग करथे। यूट्यूब में एकर चैनल भी है। चैनल के नाम बता भैया। सीजी स्टेटस गौतम। जय जोहार संगवारी हो, मोरो चैनल ला सपोर्ट करहू, लाइक करहू, शेयर करहू वीडियो ला, अउ चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ हमर संदीप भाई अच्छा मस्त वीडियो बनाथे, आप मन ला ओला भी सपोर्ट करना है। अभी भैया करा हूँ मैं हा यूट्यूब के थोड़ा बहुत जानकारी ले बर और एडिटिंग के जानकारी ले बर, तो भैया भी थोड़ा सा बिजी है। मूर्ति बनाई चलत हे, ये लइका मन अब्बड़ जिद कर दे मूर्ति बनाए बर भगवान के, तो गणेश भगवान बनावत हे। संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, और मोर चैनल अभी तक के सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर कर दो, और बने रहो वीडियो में। हमन जाथन बाड़ी, ये तरफ से जाथन बाड़ी। मंटी का है बता तो बाड़ी। बाड़ी में बहुत सी चीज है, हमर खुद के खेती करथन, आओ चले के दिखा। संगवारी हो, हमन आ गेन हमर बाड़ी में। इति पूरा बाड़ी बहुत एरिया तक के फैले हुए है, सबके बाड़ी लगे लगे हवे। का भाजी है, कमेंट में बताहू। ये हरे हमर भाई, ले जावत हे बाड़ी। बहुत से सब्जी लगे हे, भुट्टा लगे हे, मूली हे, छेज भाजी हे। एती ये भी रे बोआने वाला है। अब ये प्याज इसे लगे हे, हो जाही एक दो हफ्ता में प्याज। अब अधिकतर अभी बरसात है, तब बरसात में ज़्यादा सब्जी मन खराब हो जाथे, तभी सब नहीं। नया चीज दिखात हूँ सबको मैं। ये हरे सेमर कांदा। एला जेठौनी तिहार बर खाथन एला। हर बार कर अंदर में कांदा रहिथे, ये दिन में बोथन। ओकर बाद इतना बड़े बड़े गुत्तुर गुत्तुर लागथे। ठीक। अउ दिखात हूँ, तुहर डहा का कथे, एला कमेंट में जरूर बताओ एकर नाम। हमर डहा सेमर कांदा कथे ना, तुहर डहा का बोलथे? अभी अधिकतर बाड़ी मन पूरा खाली खाली, काबर बरसात दिन हे, बरसात दिन में पानी मन भर जाथे, त पूरा सब्जी मन खराब हो जाथे। एती टमाटर लगे हे, एती लगे हे भुट्टा, अबे तोरई मन फले हे। अब एती करेला मन घलो फले हे। संगवारी हो, हमन पटेल हरन, त हमन बाड़ी वाला काम ज़्यादा करथन, सब्जी उगाथन, बेचथन बाजार में। एती पूरा करेला लगे हे, दिखत होही करेला मन फले हे। अच्छा हे, साइज मन अच्छा भी होत भी हे, बड़े बड़े हे। एती भिंडी लगे हे, भिंडी फूलने वाला हे, फूल गे हे, फलने वाला हे। संगवारी, वीडियो कैसे लगत हे कमेंट में बताहू, अच्छा लगत हे लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू। हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त ले जाके फेवरेट जगह सब्सक्राइब करहू। हाँ संगवारी हो, ये हरे हमर इमली पेड़, हमन नान नान रहेन त एकरे नीचे में आके खेलन गर्मी दिन में। ये हरे हमर कुआं। दो ठन मोटर लगे हे अभी, ये मोटर, और ये बड़े मोटर खराब हे, अभी नहीं चलत हे, ये वाले मोटर में अभी पानी ला बकरी में। और देख सकते हो कतिक पानी हे। बहुत पानी हे। एकदम टोटा अतिक हे। मेचका टोटा अतिक हे। अबे गिर जाबे, रेंग मत। फिर मोबाइल ला छोड़ के तोला बचाय ल पड़ी। तो किसी खेत में, किसी धान में पानी नहीं है, हैं? मोटर कैसे खराब हो गया थे मोटर? एती धान लगे हे रोपा। अउ ये मन हरे हमर मन के बाड़ी। अभी ज़्यादा सब्जी नहीं लगे हे, जो लगे हे पुराना वाले वही मन हे। अब बरसात के दिन खत्म होही, पानी थोड़ा सा रुकही उकही, तब एकर बोआई वोआई चालू चलही। जो लोकवा मार दे, अभी नहीं तोड़ा था, देख तो पूरा लोकवा जैसा हो गया ये दे। जुर जात हे, अब टाइम नहीं मिल पात हे तोड़े के। खेत काम, खेत के भी काम चलत हे, निंदाई वाले काम चलत हे। यहाँ तक नजर दिखत ना, ओती खन नहीं है, हमर इकर मात्र 15 डिसमिल है। अब नहीं हो पा रहा, वो दिखत नहीं कहा तो अतकी बस है। और ये डाव के खेत, वो नजर भर दिखत है, 15 डिसमिल ही हरे। संगवारी हो, ये तो हरे हमन के बाड़ी। अगर वीडियो कैसे लगा तो बताओ, वीडियो अच्छा लगा तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो। हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर कर दो। ये देख सकते हो संगवारी हो, कितना सब्जी वब्जी लगे, भिंडी लगे है, गुट्ठा लगे है, और भी इतनी नज़ारा ऐसे खेत है। और वो पार दिखा थे जो पार वार वहाँ नाली हरे, जो आप मन नहर भी बोलत हो, लेकिन हमन हमर डाहर नाली बोलते हैं। वहाँ से खरखरा के पानी आथे और वो पानी सीधा जाथे भिलाई। संगवारी हो, तो खेत दिखत हे, नजर भर ले देख लो कितना बड़े हे खेत। ये पूरा नो हरे भाई, हमर मन के जितना नजर जाथे उतना नो हरे। ओकर वो पार हे 15 डिसमिल हरे हमन के खेत, ज्यादा नहीं है, गरीब आदमी, छोटे छोटे खेत है, बाड़ी है।